अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। उम्मीद है आप खुश होंगे, आसानियाँ, रहमतें, बरकतें, शादाबियाँ नाजिल हो रही होंगी। अच्छा, ये सवाल हमसे कई दफ़ा पूछा जाता है कि हम एक जगह पे रिश्ता करना चाह रहे हैं, हमें कोई लड़का या लड़की पसंद है लेकिन वालिदैन वहाँ पे नहीं मानते, तो ऐसी सूरत में क्या किया जाए। ऐसे केसेस के अंदर मैं ये जवाब देता हूँ कि ये बातें तो प्यार करने से पहले सोचनी थी। अब जब कर चुके हो तो अब तो फंस गए हो। तो जवाब ये आता है कि जी, प्यार होते पता थोड़ी लगता है, दिल आते पता थोड़ी लगता है। लेकिन अब आप बताएं ना कि जी, ना हम अपने प्यार को छोड़ सकते हैं, ना हम अपने वालिदैन के ख़िलाफ़ जा सकते हैं, तो हम करें तो करें क्या। अब हम क्या करें ये बताइए आप। मैं फिर इन्हें ये कहता हूँ कि तीसरा हल ये है कि अपना सर दीवार में मार मार के फोड़ दो। मतलब पंगे उतने लेने थे जितने सहार सकते, वज़न उतना उठाना था जितना टांगें मजबूत होती और उस बोझ को उठा सकती। अब ये कैफियत है कि ना उगले बनो ना निगले बनो, यानी ना तुम छोड़ सकते हो अगर वाकई मोहब्बत की हुई है, और ना ही घर वालों के ख़िलाफ़ जा सकते हो। ऐसे में मैं तुम्हें क्या मशवरा दूँ और क्या हल बता सकता हूँ, क्योंकि तुम ना ये करना चाह रहे हो ना वो करना चाह रहे हो। अब जब इस चीज़ में फंस गए हो तो तुम्हें एक स्टेप तो लेना पड़ेगा, और अगर ये नहीं लोगे और किसी के साथ मुखलिस भी हो और फिर पीछे भी हटना चाह रहे हो, तो दो कामों में से एक काम करोगे। या तो अपनी ज़िंदगी के साथ उसकी ज़िंदगी भी तबाह करोगे, और दूसरा काम ये है कि अगर ये तुमने काम कर भी लिया और सेपरेट भी हो गए, रास्ते भी अलग कर लिए, तो पूरी ज़िंदगी अगर सच्ची मोहब्बत की है, वाकई मोहब्बत की है, दिल लगी नहीं है लेकिन बुज़दिल हो, तो पूरी ज़िंदगी एक गिल्ट के साथ जियोगे। सुकून के अंदर कहीं ना कहीं कोई कंकर, कोई पत्थर ज़रूर पड़ रहा होगा, और तुम्हारी जुराब के अंदर या शू के अंदर, जूते के अंदर कोई जैसे छोटा सा कंकर आ जाता है, और वो फिर बार बार ख़राब करता रहता है, बार बार हमें नॉक करता रहता है, चलना मुश्किल कर देता है, रफ्तार नहीं पकड़ने देता, भागने नहीं देता, बार बार चुभता है। इसी तरह तुम अपनी ज़िंदगियों के अंदर भी एक ऐसा कंकर रख लोगे जो तुम्हें बार बार गिल्ट की सूरत में चुभ रहा होगा। और अगर स्टेप लेते हो तो फिर ऐसी सूरत में अपने आसाब को ये चेक कर लेना चाहिए कि क्या हम उस प्रेशर को संभाल सकेंगे जो घर वालों की तरफ से आएगा। यानी हो सकता है कि तुम घर से निकाल दिए जाओ, हो सकता है कि ला ताल्लुक़ कर दिए जाओ। अगर तुमने स्टेप ले लिया और ये वाली सिचुएशन सामना करनी पड़ी, तो क्या तुम में इतनी मजबूती है कि तुम हालात का सामना सक्सेसफुली कर सको, और फिर जिस तरह की भी सिचुएशंस तुम्हारे सामने आएँ, माली तंगियाँ आएँ, जज्बाती मामलात बने, तो तुम मुकाबला कर सको और अपने रिलेशन को निभा सको, अपनी ज़िंदगी को आगे बढ़ा सको, कामयाब कर सको। क्या इतनी सलाहियत है तुम में? इसके ऊपर चेक लगा लो। एक लड़की ने मुझे रोते हुए ये बात बताई थी कि कैसे उसकी हया, शऊर और किरदार की वजह से एक लड़के ने उसको प्रपोज़ किया, मामलात को आगे चलाए, और जब उसके घर यानी लड़के के घर वालों के सामने ये सारा अफेयर या ये ताल्लुक़ खुला, तो उनकी तरफ से एक रद्द अमल आया, वो लड़का खड़ा नहीं हो सका और वो लड़की मुसलसल रोने पे चली गई कि अगर इतने मजबूत नहीं थे तो तुमने मेरे साथ ताल्लुक़ बनाया क्यों। और इसी तरह से मुझे वो लड़की भी याद है कि जिसने अपने चाहने वाले को महज थोड़ा सा प्रेशर आने पे, थोड़ा सा, ज़्यादा नहीं, थोड़ा सा प्रेशर आने पे घर वालों का, अपने लहजे को भी बदल लिया, और नतीजे के तौर पे वो लड़का साइकोटिक हो गया, न्यूरोटिक हमलों के जद में आ गया, डिप्रेशन के जो अटैक्स थे वो उसके ऊपर होने लगे। अच्छा, ये और बात है कि ऐसे जो लोग होते हैं जो इस गिल्ट के साथ जीते हैं, वो कभी हकीकी खुशी नहीं हासिल कर सकते, क्योंकि अगर ज़मीर ज़िंदा है और इस तरह की बुज़दिली की वजह से या किसी भी वजह से हमने डिसीव कर दिया है, धोखा दे दिया है, हम किसी को बीच चौराहे में, बीच
چوک میں چھوڑ کے چلے گئے ہیں اور اس کو امید دلا کے اس کی زندگی سے نکل گئے ہیں، تو ہم خواہ بہت سارے کہکہے لگائیں لیکن وہ کھوکھلے کہکہے ہوں گے. ہماری زندگی کے اندر رنگ نہیں آئے گا کیونکہ ہم نے اگلے کو برباد کرنے کی اپنی سی کوشش کی ہوگی. بے شک ہمیں شعوری طور کے اوپر اس کا ادراک نہ ہو رہا ہو، لیکن انکانشیسلی ہمارا سب کانشیس برین جو ہوتا ہے وہ مسلسل اس کو نوک کر رہا ہوگا، مسلسل اس پہ دستک دے رہا ہوگا، تم نے غلط کیا، تم نے غلط کیا، اور اس کا نتیجہ یہ ہوگا کہ ہم کبھی مسکراہٹ والی زندگی، اچھی والی حقیقی زندگی نہیں جی سکیں گے. تو ممکنہ طور پہ اس طرح کی الجھن کے 2 حل ہیں. پہلا حل کہ ہم اپنے گھر والوں کو قائل کر لیں اور زبردستی قائل کرنے کی کوشش نہ کریں. پرو ایکٹیولی وہ کتنے سوالات اٹھا سکتے ہیں، ہم ان کے جوابات لے کے ان کے پاس جائیں، عقلی طور پہ بھی جذباتی طور پہ بھی ان کو مطمئن کرنے کی کوشش کریں. کیونکہ اگر ہم نے زبردستی کی تو ایسی صورت میں گھر کے ماحول کے اندر ایک تناؤ آ سکتا ہے، ایک الجھن آ سکتی ہے، ایک جھگڑے کی کیفیت پیدا ہو سکتی ہے. اور دوسری صورت میں اگر آپ نے ڈیسیجن لینا ہی ہے تو پھر بڑے مضبوط ہو کے بہت سالڈ انداز کے اندر میدان میں اتریں، سارے پریشر کو فیس کرتے ہوئے اور یہ سمجھتے ہوئے کہ پہلے والا جو تعلق تھا اگر وہ بنتا اس سے یہ والا تعلق بالکل مختلف ہے، اس میں پریشر بھی زیادہ آ سکتے ہیں، مجھے اس کی کیئر بھی زیادہ کرنی ہے. اگر مجھے اچھی زندگی، پیاری زندگی، خوشگوار ازدواجی زندگی جینی ہے، اچھی میرج لائف کو گزارنا ہے، تو پھر مجھے، کیونکہ سپورٹ تو کہیں پہ ہے نہیں، لہٰذا مجھے زیادہ اچھے انداز میں، زیادہ مضبوط انداز میں، زیادہ حفاظت کے ساتھ، زیادہ سیکیور ہو کے اپنے ساتھی کی جو چیزیں ہیں اور جو سچویشن سامنا کرنی پڑ رہی ہیں ان کو زیادہ فیس کرنے کے لیے تیار بھی رہنا ہے اور ان کو اچھے سے رسپانس بھی کرنا ہے. ریئیکشن نہیں دینا، رسپانس کرنا ہے. اس لیے آخری بات یہ ہے کہ بہت سوچ سمجھ کے آگے بڑھیں. شہروں کی حد تک تو اب کچھ بدلاؤ شروع ہو گیا ہے، لیکن جو یہ صورت پوچھی گئی تھی، یہ جو پورا معاملہ ہم نے ڈسکس کیا ہے، آج کی جو پوری گفتگو ہے، اس کے اندر کچھ بھی ہو سکتا ہے. اس لیے اپنے آپ کو بہت سٹرونگ بنا کے اس میدان میں اتریے. ادروائز پھر کیا پدی اور کیا پدی کا شوربہ، ہم اس کے اوپر آئندہ بھی گفتگو کریں گے، لیکن آج کے لیے اتنا ہی. تو ہمارے چینل کو بھی سبسکرائب کیجئے تاکہ ویڈیوز آپ تک پہنچتی رہیں، اور اس پیغام کو، روشنی کو پھیلائیے بھی، جو پاکستان کا اپنی نوعیت کا پہلا پروجیکٹ ہے. جزاک اللہ خیر. تھینک یو ویری مچ.